संगवारी हो, आज के कहानी हे बगलू के भाई धन्नू अउ ओकर बाई फुलेश्वरी के। वइसे तो दूनों झन के जोड़ी बढ़िया खपथे, लेकिन एमा फुलेश्वरी हावय होशियार, लेकिन धन्नू हावय जोझवा। रोज खिटपिट चलते रहिथे इमन के, लेकिन हंसी मजाक के साथ। त चला देखथन इमन के कहानी। आजकल मोला तोर सिस्टम समझ में नहीं आवत हे। का सिस्टम समझ नहीं आथे तोला? सुबह उठथस, नहा धो के खा पी के फेर सुत जथस। त का करंव, न कुछ काम न धाम। कहाँ ले आगे कोदिया लाल, कुछ काम धाम नहीं हे त घर के काम में मोर मदद कर। चल अंगना ल बहार डर, कतका गंदा दिखत हे। मैं बहारहूँ अंगना ला? हव तैं, तैं नहीं बहारबे त का तोर ददा बहारही? ए, मोर ददा ला बीच में झन ला तैं हा। लाहूँ तोर ददा ला का, तोर दाई ला घलो लाहूँ बीच में। का कर लेबे तैं हा? मैं का करूँ? बताओ मैं का करूँ? जल्दी बता, टाइम नहीं है मोर पास। सोचन दे। सोच डारे मैं हा। अगली बार तैं मोर दाई अउ ददा ल तैं बीच में लाए ना, त सुन ले। ए, मैं का कर सकत हूँ? कुछ नहीं कर सकूँ। मोर तो भाग फूट गे तोर लंग बिहाव करके। एकर ले अच्छा तो ये रहितिस कि मैं अपन गांव के टूरा लंग भाग जा रहितेंव। कोन टूरा? वो बुलेट वाला टूरा? हव। अरे काय हे ओकर पास? एक ठो बुलेट के अलावा काय हे ओकर पास, हैं? ट्रैक्टर। अरे एक ठो ट्रैक्टर के अलावा काय हे ओकर पास? बंगला। एक ठो बंगला के अलावा काय हे ओकर पास? पैसा। पैसा के अलावा काय हे ओकर पास? का हे ओकर पास, का हे ओकर पास कहिके सब ला तो गिन डरे, अउ का बाचिस? ओकर पास सब हवय ना, त मैं तोला खुल्ला छूट देवत हूँ। जा अभी, भाग जा, निकल जा, मैं तोला नहीं रोकंव। पहली बोले रहिते त भाग जातेंव, अब नहीं भाग सकंव। काबर नहीं भाग सकस? काबर कि मया हो गे हे तोर संग। का कहे, का कहे? कुछु नहीं। नहीं, नहीं, का मया हो गे, अइसे कुछ सुने हंव। तोर कान बाजत हे। चल हट, मोला काम करन दे। काका, ए काका। काय रे? ए, तोर मोबाइल में रिचार्ज हो जाथे ना? ले त मोर मोबाइल ला रिचार्ज कर दे। हव, कोन सा मोबाइल बता? सैमसंग के। अबे, कोन सा सिम आय कहत हंव? ओ नान बूटी वाला माइक्रो सिम ते। अरे मोर बाप, कोन सा कंपनी के सिम आय पूछत हंव? अइसे कही ना, जियो के सिम हे। नंबर बता। 85। 85? अउ आगे? बस 85, अउ का आगे? अबे, मोबाइल नंबर 10 अंक के रथे, ए का 85 हे? अरे, मोबाइल नंबर पूछत हस का? हव, ए का के नंबर बताए हस बे? ए मोर चड्डी बनियाइन के। हत रे जखा, मोबाइल रिचार्ज कराय हंव त तोर मोबाइल के नंबर पूछूं ना बे, कि तोर चड्डी बनियान के नंबर पूछूं? त क्लियर पूछे कर ना काका, त का पूछत हस कहिके। आय कंफ्यूज कर देथस। ओ दे धन्नू आवत हेवय, एखर आवास योजना म नाव आ गे हेवय, एखर से पार्टी लेना हे। अउ कका भतीजा के का पंचायत चलत हे मेर? हमर पंचायत ला छोड़, त ये बता, कल तोर आवास योजना म नाम चढ़ गे हे ना? हव, कइसे? इतना बड़े खुशी के बात हो गे, अउ तैं हमन ला दारू तक नहीं पियाथस यार। अरे यार, मैं तो दारू पियंव नहीं, तुमन तो जानते हव। अरे तैं झन पीबे, हमन ला तो पिया दे, कइसे यार? हाँ भाई, तैं पेप्सी पी लेबे, चल जाही। हाँ, चल फिर, चलो। भाई धन्नू, मोला मोबाइल लेना हे, एको ठो बढ़िया सा कस दुकान के नाम बता तो, जिहाँ सस्ता, सुंदर अउ टिकाऊ कस मोबाइल मिल सके। अरे त तमन्ना मोबाइल से लेना यार, अपन नवा मोबाइल ला। वहाँ एक से बढ़कर एक नवा नवा मॉडल के मोबाइल फोन रथे, वो भी मार्केट से कम दाम म। फाइनेंस के सुविधा घलो उपलब्ध हे यहाँ पे। अउ सुन, मोबाइल के साथ साथ बढ़िया बढ़िया मोबाइल के एसेसरीज भी मिलथे यहाँ पे। जो भी सामान लेना हे, तुरंत संपर्क कर, तमन्ना मोबाइल, रायगढ़ रोड, लैलूंगा म। चिप्स मन ल खा खा के खतम झन कर देबे, हमरो बर बचाबे। नइ करव ना यार। भाई धन्नू, तैं मोर एकदम सच्चा दोस्त हस। तोर लिए ना जान भी कुर्बान हे एकदम। भाई धन्नू, तैं महान हच, दिलदार हच, तैं महापुरुष हच, तैं पूरा गांव के सबसे ज्यादा अच्छा आदमी हच। तोला मोला कुछ देहे के मन करत हे, तोला का चाहिए बता। कुछ नहीं चाहिए यार, तैं चुपचाप दारू पी। नहीं, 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 बता, तोला का चाहिए बता। अपन घर तोर नाम कर दंव का? धन्नू। हाँ। तैं कभू दारू नहीं पी हस ना? नहीं। एको को पी के देख। का हे, तैं ह हमर आगू में बैठ के नहीं पियस, हमला अच्छा नहीं लगे। एको को पी के देख, तीनों पीबो तो कतका मजा आही। नहीं यार, मैं नहीं पिया। नहीं रे, आज तैं पी। नहीं, नहीं, नहीं पिया। अरे नहीं, तैं मोर सच्चा दोस्त होबे, तैं आज तैं पीबेच करबे। नहीं, नहीं, नहीं पिया भाई मैं। नहीं, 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 ले, नहीं, ले, पी ना, नहीं। एक पीत पी के देख ना। अरे। एक पीत पी के देख। अरे। अरे यार, जबरदस्ती पिला दे यार। हैं? अब घर कैसे जाहूँ मैं? हाँ, तोर भौजी ल पता चल जाही। अरे नहीं पता चला यार, खाली एक पैक तो पिए हस, ओतका म का नशा चढ़ही। लेकिन एक बात के ध्यान रखबे, ओकर आगू म कुछु झन बोलबे, नहीं तो मुंह ले भपका मारही, ओला पता चल जाही। चल काका, चली। अरे। अब मैं घर कैसे जाहूँ? का होगे? काबर डरावत हस? ए रुक, कहाँ गे रहे? कैसे कुछु नहीं बोलत हस? का होगे? कुछु होगे का? कोनो दिक्कत हे? ए दे फेर इशारा, का होगे? कोनो दिक्कत हे का? कैसे कुछु नहीं बोलत हस? कोंदा होगे हस का? बताबे, कुछु दिक्कत हे का? कैसे कुछु नहीं बोलत हस? कुछु बीमारी होगे हे का? बोल, डॉक्टर ल बलाओं। अरे कुछु नहीं होय यार मोला। त ऐसे कही ना। ये का दवाई दवाई कस महकत हे? तैं दारू पी के आय हस? पगला गे हस का? मैं कहाँ ले दारू पाहूँ? जबरन इल्जाम झन लगा। लेकिन दारू के बदबू तो तोरे में से आवत हे। हाँ, मोरे में से आवत हे, लेकिन मैं पिए नहीं हूँ। वो मोर संगी मन पियत रहिसे, ओही मेर महूँ रहे हूँ, तो उकर म के ना थोड़कन एक आध ढक्कन मोर कपड़ा म गिर गिसे, तेकरे महक आवत हे। चल, घुच, मोला जान दे। ए साल ह भारी अलहन चलत काका। का बे धन्नू, कल पता तो नहीं चलिस भौजी ला? अरे पता चल गिस यार। आय? त कुछु बोलिस नहीं? अबे बहाना मार के लटपट म बाँचे हूँ। ले अब झन पीबे। आजो जावत हे का पिए बर? तोर ए कुटिल मुस्कान देख के लगत हे तहूँ ला चस्का चढ़ गे हे। हव, चल चलबो का भट्टी? अबे, ये सब गलत आदत आय, तैं झन पड़े सबके चक्कर म। अच्छा, वो दिन तो तैं ह पियात रहे, जबरदस्ती, भुला गेस का? वो दिन नशा म रहेंव, गलती हो गिस। अब तैं ये सब चीज ले दूर रही। अच्छा सुन, मैं तुंहर संग म चलथंव, मैं ह ना पेप्सी पी लुहूँ, चिप्स खा लुहूँ, पर दारू नहीं पियंव, तुमन पी लेहा। चली? चल त फेर, का दिक्कत हे? चलो। पूरा चिप्स ला खा खा के खतम झन कर देबे। खान दे ना यार मोर संगी ला। धन्नू, खा खा के खतम कर डार, पूरा ठूस डार तैं। आज कोई नहीं रोका तोला। धन्नू, तहीं मोर एकदम सच्चा दोस्त हस यार, तैं महान हस एकदम, एकदम तैं मोर एकदम जिगरी हस तैं मोर एकदम। तोला का चाहिए बता? मोला कुछ नहीं चाहिए। धन्नू, तैं खाली एक बार मुंह खोल अपन तैं बस। तैं कहिबे त मैं तोर अपन घर तोर नाव कर दूं मैं तोर पूरा। घर मोर पास हावय, एक पैग पिला देना। अरे धन्नू, तैं एक पैग का, पूरा शीशी पी ले। ले, ले पी। नहीं, रहन दे। अरे नहीं, नहीं, ले पी, पी। पियो? अरे पी। नहीं, अरे, रहन दे, नहीं पियो। अरे ले, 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 ले पी। पियो? ले, अरे पी, पी, पी। बहुत गलत करिस हे ओहा। अरे बेटी, दारू भर तो पियत हे दमांद बाबू ह, पियन दे ना, कुछु नहीं होय। चोरी डकैती थोड़ी करत हे। कुछु नहीं होय? कइसे बात करथस माँ? तोरे मन के जइसे के वजह से इमन ला बढ़ावा मिलथे ये सब करे के। तैं रोज न्यूज़पेपर, टीवी में नहीं देखस का? दारू के वजह से कतका परिवार बिगड़ जथे, पूरा घर बर्बाद हो जथे। एक तो वैसे भी हमन गरीबी रेखा से नीचे जीवन यापन करने वाला इंसान, ऊपर से ये नवा शौक। लेकिन बेटी। लेकिन कुछ नहीं माँ, गलत आदत शुरुआत में ही रोक देना चाहिए, नहीं तो आगे चल के बहुत परेशानी होथे। कैसे करबे बेटी? मोर पास एक तरीका हे दारू छोड़ाए के। का तरीका? थोड़ी सी जो पी ली है, चोरी तो नहीं की है। अरे, अरे, ना, ओ, देना, गाड़ी हम। आ गेस? नहीं, अभी नहीं आए हंव। घूमत हंव अपन संगी मन करा। तोर आगू में खड़े हंव, नहीं आए कहिथस, कैसे बात करथस? दारू पी के आए हस ना? बोल, बोल, पी के आए हस ना? हव, पी के आए हंव। मैं अपन पैसा के पी के आए हंव, कोकरो बाप के पैसा के पी के नहीं आए हंव। गुर्री गुर्री काबर देखत हस? का कर लेबे तैं ह? दारू पीबे, मोर घर ला बर्बाद करबे, आज तोला मोर घर से कोनो नहीं बचा सकय। अब नहीं पियंव, माफ कर दे। अरे, धन्नू कस लगत हे। अबे धन्नू, ए का होगे? कल तोर भौजी ह मोर गोड़ हाथ टूटत ले मारिस हे, पकती पकती पिरावत हे। अउ ऊपर से ना, अउ ऊपर से बांस के डंडा म मारिस हे। काय बांस के डंडा मजबूत होथे ना, मार जादा लगथे ओमा। अबे मारिस काबर हे, वो भी इतना? मोर दारू पियाए ले ना भाई, जान डारिस हे ओहा। दोहंग दोहंग के मारिस हे, दारू पीथस अइसे कहिके, दारू पियल शुरू कर दे हस कथे। वइसे अच्छा करिस हे, मारिस हे, त काहे ना, दारू ना पूरा जिंदगी ल तबाह कर देथे, आबाद नहीं करे, जाने। अब मोर दिमाग के बत्ती जल गे हे, चल चलत हंव। अच्छा सुन ना, तुमन दूनों झन के बाई हे ना, तुमन दूनों झन ला ना बांस के डंडा लेके खोजत हावय।